वर वेळ रच, काळ रच, वो वयमाई हाई नानक्यासो छोरा एक समाजेन प्रबोधन करेवास गामो तांडे हिंडतोच, फरतोच। वरे सारू आपण ये राणी तांडो नगरी सामती, ये राठोड कटमाळे सामती, वरो ये ठिकाणे आपण स्वागत करेचा आणि भजनेन सुरुवात व्हेवाच। 13 वर्षेरो कुणाल महाराज ये ठिकाणे भजन बोलावच। चालो, जय सेवालाल। हॅलो। हॅलो। सांभळो प्यारे भाईयो। Hello, hello. आजेरो कार्यक्रम स्वर्गवासी देवीदास वाला राठोड ये बापून देवालय की जेन आज 13 दन वेगे। आणि ये राठोड परिवार पर दुःखेरो डोंगर कोसळगो। दुःखे माई सुख मळे सारू गामे गामेरे आईवे भजनी मंडळ बडे प्रेमेती भजन संभळाय। हरि भक्त परायण माणिक महाराज, इंदू साथोसाथ हरि भक्त परायण विष्णू महाराज, ये बी आप संभळायवाळच। हा, श्रीराम महाराज, ये बी संभळायवाळच। कारण तांडेर नायक, कारभारी, पोलीस, पटले, हसाबी नसाबी, सरपंच, उपसरपंच, डाये साणे, बेटवी मंडळी, वा, वा। सेवा भाया, जेता भाया, सामक्याडी जगदंबा देवी। अरे वा। सेन हारो भरो करो संतरा नायकडा। अरे वा। सेर पाव दर्शन लेवचु, मारे बारकासे कार्यक्रमेन सुरुवात करूचु। वा, वा, वा। मन आते लगू आमंत्रित करेवाळ संतोष जाधव, ये बापू मन फोन लगायो आणि उंदूर शब्देन मान देताणी म आत उपस्थित वेगो। वा। कारण सेवा भायान प्रार्थना करूचु, मारे बारकासे कार्यक्रमेन सुरुवात करूचु। हा, ये बापूरोच जमाई छ। कारण गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र, तया अर्पिता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा। सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। कपिलेश्वरी रामराव महाराज की जय। गुंडा बापू महाराज की जय। स्वर्गवासी उमाजी दादा की जय। स्वर्गवासी गणेश बापू की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन बलाऊ पोवारी मावे। ए पोवारावाळी मावे। पोरा छोडताई न जलदी आजो हे। ए पोवारावाळी मावे। तोन हाक मारू मारी वाळी मावे। हात जोडन हाक तोन मारू ए। ए उमरी वाळी मावे। तोन हाक मारू जलमे वाळी मावे। पैदा करताणी भजन बोलाई। आणो लागत आजेरे करिया माये। ए बेटे। चराचरे माई वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ती। वा, वा, वा। जगतगुरु सेवा भाया, अग्निम तप करेवाळो जेता भाया। अरे वा। उ सती सामकी याडी। हा वा। देखनी भाऊ। वा। सेवा भाया पेलो गण लीदो। हा, लीदो, लीदो। पेलो भजन लीदो। अरे वा। काई केलागो? हा, काय रे? तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा रखाड मेरी माया कला। कारण सेवा भाया बिना देव छेनी। अरे वा। पोरा बिना काशी छेनी। हा, छेनी, छेनी। कारण सेवा भायान वंदन करू लागच। अरे वा। वो रामरायान। हा, वंदन करू लागच। का की सेवा भायारो अवतार रामराया। हा, वेन चलेगो। म का केरो छु? हा बरे। कारण रामरायान वंदन करू लागच। हा बरे। कारण भजन काई केरो छ? अरे वा। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। निर्गुणी निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। रामराया भायारो अवतारी। अरे वा। का की गोरमाटीम सेवा भायारो अवतार रामराया। हा, वेन चलेगो। वेन चलेगो छ। हा बरे। म का केरो छु? वा। पुतळा याडी रे बापू आये उतरे। सारी जगेरे माई नाम करना। तू तो एगो ब्रह्मचारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। जना सेवा भाया धर्मणी याडीर उदरेम आयो भाऊ। हा बा। सेवा भाया धर्मणी याडीर उदरेम आयो। धर्मणी याडीर उदरेम आयो। हा बरे। रामराया पुतळा याडीर उदरेम आयो, सारी देशे माई नाम कमायो। वा, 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 वा। हायनु तो साधु संत बक्कम वेगेच। हवने, हवने। साधु संत बक्कम वेगे। हा बरे। काही काही साधु संत जेले माई चिलटा कटारेच भाऊ। वा, वा, भार निकळे कोनी महाराज। अबेस तोर निकळे कोनी। हवने, हवने। का केरो छु? वा। गए साधु संत वेगे रे जगे मा। ए हा। ए, मारे बापू सरीको संत लाभेनी तमे। तू तो वेगो निरंकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। निर्गुण निराकारी जगदंबारो पुजारी। रामराया भायारो अवतारी रे। कारण पेले गणे माई, वा, वो रामरायान हाक मारेचा। हवने, आणि, हवने। आयेच वाळो छ। बरे वा, बरे। आय वाळो, मार बारकीच गाडीन पार लगाय वाळो छ। हवा, हवा। हॅलो। मार गाडी काय जास्त मोठ छेचा। छेनी, छेनी। हॅलो। बारकी गाडी छ। हवा। लुनास भाऊ। हवा। हा। लंगावाचा आज पार तार गाडी। कोणी आवाज दे। हाक मारे पण आवणू लागच। हवने, हवने। वो रामरायान हाक मारे आय वाळो छ। बरे वा। वन वंदन कीदेचा। हवा। पण अब सेवा भायान वंदन करू लागच। बरे वा, बरे। बाकी सेवा भाया। हवा। गोरमाटी माई गोरूरो देव वेन चलेगो। चलेगो, चलेगो। तीन गुणेरो वाजा शिकान चलेगो। बरे वा। हा? हवा। कारण सेवा भायान वंदन करू लागच। वा, वा, वा। कारण भजन काई केवच? हवा। स्वर्गेन गोतवान होटो कोतो। स्वर्गेन गोतवान होटो कोतो, तोन कतरा के वेगे सा। कतरा के वेगे सा। गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला। स्वर्गेन गोतवान होटो कोतो। स्वर्गेन गोतवान होटो कोतो, तोन कतरा के वेगे सा। कतरा के वेगे सा। गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला। जगदंब याडी तोन फसाई। भाई बोला। स्वर्गले जान तोन मेली याडी। बाबा। ए, जगदंब याडी तोन फसाई। बाबा। स्वर्गले जान तोन मेली याडी। बोल, बोल, बोल। आयेची रे बाबला। गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला, गोरूरो देव सेवाला। ये भजनेबद्दल, हा, संतोष गोविंद जाधव, ये बापू सामती, वा। ये बापूरो जमाई छ। हा, उंदू सामती 101 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, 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 वा। मन तो वाटो बापू। हा, वा। मारो 7/12 कोरोच जावस काय? हा, जाईनी महाराज कोरो। पण जाईनी मन मालम छ। हावा, हावा। तांडो म्हणजे तांडो। हावनी, हावनी। कोरो गेलो जाईनी। कोरो जाईनी 7/12। हा। पहिले 50 ती उंचाईच के प्रिया। हा बा। दिसारो तांडो असो। वा, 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 वा। हा। चालेल। हा, मन मालमच। हा, बने। केलागो भजन। वा। स्वर्गेन गोतो अन होटो आऊ कोतो। तोन कतराक वेगे साल। गोरूरो देव सेवालाल। गोरूरो देव सेवालाल। जना जगदंबा याडी सेवा भायेरो लारो लिदी। हा, लिदी, लिदी। जगदंबा याडी। सेवा भायेर लारो लिदी महाराज। सेवा भायान केला, ए सेवालाल। हा बा। वाया करल रे। हा, करल रे, करल। वाया करल। हावने, हावने। पण सेवा भाया जगदंबा याडीन केलागो। हा बा। ए याडी। हा बरे। मने धरती परेर छोरी से भाया भाया कच। हा, भाया कच। मन भाई मानच। अरे वा। तू ती काही वाया करेवाळो। हावने, हावने। जना सेवा भाया स्वर्गेन गो। वा। सेवा भाया? हा, स्वर्गेन गो। कसेन गो? कसेन? देखनी? वा। नसबेन गो भाया स्वर्ग लोकुन। जोड जाई तारे भायार करमे। नसबेन गो भाया स्वर्ग लोकुन। जोड जाई तारे भायार करमे। ब्रह्मचारी रे गोरे मारो राम। ये भजनेबद्दल गजानन आडे। हा, इदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। आणि इदु साथोसाथ बाळू राठोड, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। म तो केरो महाराज काई गाडीम जान बेसगो काय को? कोण? अतरा कन येतो मग ओत कना पुचगो। हा, कुछ देवीदास राठोड। हा, ये बापूरो बेटा। इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हो। चालू भजने सुरुवात। वा। हा, इदु साथोसाथ विष्णू लाला आडे। हा, इदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। चालू भजने सुरुवात। हा वा, हा वा। मग केलागो भावा आपण। हा वा। जना सेवा भाया स्वर्गेन नसाबेन गो। अरे वा। सेवा भाया। स्वर्गेन नसाबेन गो। नसाबेन गो। हा बरे। पण ओत जाणताणी तिथे तो सेवा भायार नसीबेम एकी छोरी कोनी येती। हा वा, हा वा। कसेन रे? अरे वा। का की वर नसीबेम तो ब्रह्मचारी रेरो। हा वा। इदु साथोसाथ कृष्णा श्यामराव राठोड। हा, इदु सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, विजय कुमार आडे, हासेगावकर, ये बापूरो मोटो जमाई, इदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, इदु साथोसाथ भीमराव वाला राठोड, ये बापूरो भाई, इदु सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। हा, वा। ओत जाणताणी तिथे तो सेवा भायार नसीबेम एकी छोरी कोनी येती। हा, बरे। कसेन रे? वा, कसेन? का की वर नसीबेम तो ब्रह्मचारी रेरो। हावने, हावने। सेवा भाया ब्रह्मचारी रेगो। बरे वा। करन वरो नाम अमर वेगो। वा, वा, वा। पण ओत जगदंबा याडीन अपमान वाटेन लगो। हा, बरे। जगदंबा याडीन अपमान वाटेन लगो। ओत अपमान वाटेन लगो। हा, बा। जन जगदंबा याडी सेवा भायान चाट मारी, चाट। हावने, हावने। जन सेवा भाया स्वर्गेन जारतो। हा, बरे। जन सेन जतान केदो, ए गोरमाटियो। बरे बा। म स्वर्गेन जारो छु। हा बा, हा बा। मापऱ्या केरी मार कुडी पर्या केरी छेंडी मत पडे दो। बरे बा। कोई एन पर्स मत करो। हावने, हावने। पेलेच के दिनो। बा। पण हाई वात जगदंबा याडीन मालम येती। हा, बरे बा। जगदंबा याडी सेवा भायान चाट मारी, चाट। हावने। काय किदी मालम? हा, काय रे? जना सेवा भायान स्वर्गेम मेल दिनी। हा बा। आणि जगदंबा याडी धरती परी आई। बरे बा। पण धरती बांधतानी काय किदी? हा, काय किदी? देखनी? हा। डोकरी रो याडी रूप बदलाई। हा, भाई बोल। याडी रे आंगणे माई। डोकरी रो याडी रूप बदलाई। धर्माई याडी रे आंगणे माई। जगदंबा रो छुटो सवाल। तमारो इंदुरो का पार्टीशन छ काय? छेनी, छेनी। एवढी जो न तू। हो। एवढी जो मको। आणि बिचारी मस्त मोकळी बेसन देखरी जोड। हावा, हावा। ओडी, ओडी आजी लार बेटेरी छ याडी, आवनी आंग आवनी। वा, वा। तमेन का डर लागच काई नी? कोनी, कोनी डर लागेन महाराज। काटेनी चमको मत। हावा। म छूनी आता। हावा। काटेनी। अंगण तांग बेस जावत। वा, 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 वा। हा, आता घमेत काय दिसारो तमेन? हावा नी। पेले तर आवडा मोठे महाराजांनी बोला मेलो तम। जोनी येत काय काम छे तार, ओडीच जान बोल तू। हा? हम येत बोलू कराचा। उद्योगी। ओवडी जो, एवढी जो तोन फरेन मोकळीस महाराज सर। मग डर लागत रे, घर मजा येर। काय धासेर जो कोण धास पण हिसाब येत धास। म्हणजे? डोकरा गिरा टांग खून नाकीस। कशा? डोकरा टांग खून नाकीस करो। हावा। आम्हाला वजनेती तरी काय होच? हावा। वजन तरी कतरा कोच? हावा, कतरा वजन तर 25 किलो तो वजन छ। हा? हा, 25 किलो। अतरा बी खोटो मत बोल रे। अरे आबाला वजन करण लायचा अंतर। हा। हा बा। केला गो मग। वा। जना जगदंबा याडी सेवा भाया चाट मारी हेतान धरती बांधानी डोकरी रूप बदलाई। अरे वा। जन धर्मणी याडी वरवून पाणी भररी। हा बा। जना उ जगदंबा याडी सेवा धर्मणी याडी रांगेती की। वा। आणि धर्मणी याडी केला गे धर्मणी। अरे वा। तू आता काय पाणी भररीची? हा बा नी। तारो सेवालाल। हा बा। ओडी झाडे हेट मरण पडेरोच। वा, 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 वा। पण तमज एक वात को याडी हो। हा बा नी, हा बा नी। आशीर्वाद जर याडी मालम आहे की तू याडी गच्च बेसच काय? हा, बेसेन महाराज, बेसेन। बेसच काय? हा, बेसेनी। मुंडी तो हलावनी। अब जसे थांब, जसे मुंडी हलावाचा भो। अलगच कारभार दिसारो। हावा, हावा, थांब जसे को। याडीन गच, याडीन काहीतरी वाटेच वाढवणी। वाटच, वाटच। जना जगदंबा धर्मणी याडी हायवात मालम आहे की। अरे वा। सेवालाल झाडे मरण पडगोच। हा बरे। पडियारोच। वा। पण धर्मणी याडी काय किदी? हा, काय रे? होवती धाटी धर्मणी याडी। ए बोला। ए सेवा भरत जातानी पडी। वा भाई वा वा। ए, ए, धर्मणी याडी रोवती धाटी। हा, हा, हा। सेवा भरत जातानी पडी। वा भाई वा वा। पती बाबाला। कारण वा। वो सेवा भायान हाक मारली दे भाऊ। वा, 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 वा। हा, हिंदू साथो साथ संस्कार पवन राठोड। हा, हिंदू सामती 101 रुपया सबने पर धन्यवाद, धन्यवाद। आबाल सेवा भायान हाक मारे। वा। पेले रामरायान हाक मारे। अरे वा। वो जगदंबा याडीन हाक मारे। हा, बने, आणि आयेच वाळच। वा। ईश्वर रोहिदास आडे, हिंदू सामती 51 रुपया सबने पर धन्यवाद, धन्यवाद। वा। आपण काय आबेती हाक कोनी मार रे? हवने, हवने। आपण वा। आबेती हाक कोनी मार रे? अरे वा। पेनाती मार काका दादा हाक मारते रे। हवने, हवने। हा वा। वा। पेनाती। वा। ओ काका दादा हाक मारते रेच। अरे वा। ये मार काकी दादी हाक मारते रीच। हा वा, आरीच, आरीच। हा? वा। आणि आयेच वाळोच मार बारक्यासे भजनेन पार लगाय वाळोच। लगाय वाळोच। मग काय करो छू? अरे वा। जन मार दादी गीदे माई के लागी भाऊ। हवने, हवने। मार दादी? हा, गीदे के लागी। गीदे माई के लागी। वा। मग केला गोनी? हा वा। जे छेचा चार वेदे मा। अरे वा। उ छ मार दादीर गीदे मा। हवने। जे छेचा पुस्तके मा। हा, उ छ दादीर मस्तके महाराज। उ छ मार दादीर मस्तके मा। अरे वा। मार दादी गीदे माई के लागी। हा, केला, केला। काय केला मालम? अरे वा। देखनी? हा वा। जंगले मा गावडी कुळेच रायो। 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 हा, जंगले मा गावडी कुळेच रायो। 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 ए जंगले मा गावडी भायच रायो। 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 आई गावडीच रायो सेवालाल। ओ बड़ा भाई गला गाई। हे, हे। गावडीच रायो सेवालाल। ओ बड़ा भाई गला। मार दादी सुंदर वर्णन किदी। किदी, किदी। गीदे माई केलाग मार दादी। हा बा, हा बा। काय केलागी? हा, काय रे? जंगलेम गावडी कुणच रायो? हा, कुणच रायो? सेन मालम। हा बनी, हा बनी। जंगलेम गावडी कुणच रायो? सेवा भाया चरायो को सेन मालम। वा, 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 पण विचार करेर वाच भाऊ। हा बरे। 3755 गावडी। हा बा। सेवा भाया चरायो। अरे वा। जन सेवा भाया आंगांग चाल। हा, जन गौधन लार लार चाल महाराज। जन गौधन लार लार चाल। हा बा, हा बा। हा। वा। आत्री भली गौधन लार लार चाल। अरे वा। आपणे कन काहीतरी छ। हा बने। आपणे कन काही छेचा। वा। वो माहित आपण घणे हा बा। अभिमान वाटत आपणे। वाटच, वाटच। हा? वा। मोठो पिसा मारच कन देरीच काय? हा, कोणी कोण लकरे। काय छे? हा बा। पण पिसा देखन मग गुदगुली छूट। हा बने, हा बने, हा बने। हा। पिसा देखन गुदगुल छूट, पण हेट बेटे जन उठन हुबरक। हा? हेट बेटो जन उठन हुबरक। हा, हुबरजू, हुबरजू। हा बा। हा, चालेल दोजू मग। काई केलागो? वा। जणू केलागी। हा बा। जंगलेम गावडी सेवा भाया चरायो। हा बा नी। काई गावडी चरायो सेवालाल। ऊपर बडे गेला। मार दादी केलागी। हा बा। केनी केनी वाटरो बेटा तार दादी छ कतरी हुशार। हा बा नी, हा बा नी। पण तमेन केदूच म। वा। म मार सग दादी कोनी केरो। कोनी, कोनी, कोनी। पेनारी दादी। पेनारी दादी न बेटी जकोणी दादी लच। काय? बेटी जकोणी दादी लच गीत। कोणशी? ये आंग बेटी जकोणी। एवढं हेको काय तू? हा बा। गीत बीत काय लेनी है। काय लच पच? गाना खपकावस। बापू। हा। ठीक छे बापू, चालेल। कोणसो गाना मन माहिती आहे त्या? अहो, गाना बी काय साधाच काय? हा। काय घोळ घाळ बापू गाना वो। वा। वा, गाना निकळतो नी। कोणसो? धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, शेरोच वेगो सतियानास। वा, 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 वा। धीमी धीमी नाच। अरे हानू लेन रे, गीत लच भडा। लेनी रे, मन मालम छनी। ठीक छे, चालेल बापू। पेनारी डोकरी लेती ती। हा बा। पेनारी डोकरी मातेवाळी येती, मातेवाळी। आणि हे काय मातेवाळी छे काय? अरे, हानू कोनी केरो रे? ऊच केरो छू। म्हणजे हुशार येती पेनारी डोकरी। हा बा। हा। मार दादी केलागी। हा बने। जंगलेम गावडी सेवा भाया चरायो। अरे वा। काई गावडी चरायो सेवालाल। ऊपर बडे गेलाल। दुसरी वेळी केलागी मार दादी। हा, काय केलागी? भातारो नगारा हे कुळे वजायो। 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 भातारो नगारा सेवा भाया वजायो। भातारो नगारा मारो भाया वजायो। भातारो नगारा सेवा भाया वजायो। भातारो नगारा सेवा भाया वजायो। काई नगारा वजारा सेवालाल। आहो बरोबर गला काई। ए नगारा वजारा सेवालाल। ओ बरोबर गला। दुसरी वेळी केलागी। वा। भाटारो नगारा ए कुणा वजायो। हा बने, हा बने। भाटारो नगारा? सेवा भाया वजायो। छेन मालम। वा। अब भाटारो कधी नगारा वाजच काई? हा बने, हा बने। वाजच नी महाराज। वाजच। वाजच, वाजच। पण म्हणून वजायवाळो लागच। वजावाळो चावच। आपण जर भाटान कुटाचा जर भाटा माईती आवाज निकळच काई? हा, निकळे, निकळे। आहे नी। वा। पण सेवा भाया आपणे गोरमाटी साधून ताकद शेती। अरे वा। जर भाटा माईती आवाज काढो आवाज। हा बा। जर सेवा भाया नंगारा वजाय भाऊ। हा बा, हा बा। जर नंगारा माईती आवाज निकळो। हा बा। वो आवाज काई केला मालम? हा, काई केला? दू। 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 वा, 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 वा। तोन बंगला दू। अरे वा। तोन गाडी दू। हा, तोन धन दौलत दू। बळदेर जोडी दू। अरे वा। जे मांगी तो कोल दू। हा बने, हा बने, हा बने। पण सकेती लरे परश्या तू। वा, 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 वा। हा बरे, हा बरे। सेवा भायार नंगारा केला गो दू। हा बने। अनु देवच। दच, दच। हा। वा। सेवा भायार नंगारा केला गो, भाटारो नंगारा दू दू केला गो। केला गो। मारो मामा पण नंगारा वजावच। हा बने, हा बने। हा। तार मामा नंगारा वजावच महाराज। मार मामा नंगारा वजावच। हा बरे। पण मार मामा नंगारा दू दू केनी। हा, केनी, केनी। मार मामा नंगारा। हा, वा, दू दू केनी। मार मामा नंगारा कस। वा। काय कस मालम? हा, काय कस? लू। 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 वा, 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 वा। 50 रुपया। लू। 20 रुपया। लू। हा बा। वजा वजा फरक छ। हा, वजा वजा फरक छ। सेवा भायार नंगारा केला दू, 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 दू। वा, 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 वा। देवाळो छ। देवाळो, देवाळो। आगेर वळी केलागी। हा बा। काकारीरी झांझे कुळे वजायो। काकारीरी झांझे कुळे वजायो। काकारीरी झांझे कुळे वजायो। काकारीरी झांझे कुळे वजायो। ए काकारीरी झांझे मारो भाया वजायो। काकारीरी झांझे सेवा भाया वजायो। काकारीरी झांझे भाया वजायो। काकारीरी झांझे सेवा भाया वजायो। आई झांझ वजर सेवालाल। ओ बरोबर गला काई। हे, हे। ए झांझ वजर सेवालाल। ओ बरोबर गला। हे पानेरी थाळी कुळे वजायो। पानेरी थाळी कुळे वजायो। पानेरी थाळी कुळे वजायो। पानेरी थाळी कुळे वजायो। हा, पानेरी थाळी सेवा भाया वजायो। हो। काय गो? काय साईड सोड रे रे हो। वा, वा, वा। वाटोस मग डिले पण उडी मारन पर धाशाळे। हा वा, हा वा। वा। कोणी धासूनी दे रोस मग। हा बने, हा बने। कधी जावळ साहेब मग राती राती माई? कधी जाय देन तो ना। हा। हा बा। हा। हा, जाऊ नी भीमा। हा बा। कसे येन जाऊ? आपण काय फुकट मिळायचा काय आता? हा बने, हा बने। जत्रा दिनी ओतरा फिटाड फिटाडच भाऊ। हा बा, सोडे म्हणून रे। वा। हा। केला की मारतात। काढत सारा दिन तर तेल काढत जास। हाव। हा बा। काढे नी रे। वा। आचे लोक छ। बरे वा। हा। तोन एक वात केतो भाऊ। हाव कनी। कतरी वेळा आयो तो कोण तोन केला गो कोणी? वा। ये जे काय बेटेरीच। बरे वा। ये मार काकी दादीस। हा बाई, बेटी जकोण काकी दादी। ये मार काकी दादी। वा, वटा बेटी जकोण फुफी। ये मारी फुफी। हा, एवढी ये वटा मार नानी छ रे ई। हा, वा। एवढी ये वटा बेटी जकोणी मासी। ये मारी मासी। एवढी ये लार बेटी जकोणी नानी। ये मारी नानी। वा, वा, वा। ये मार काकी दादी छ। वा, वा, वा। ये मार काकी दादी, वो मार काका दादाच भाऊ। काका दादा? हा। लारेर? हावा। अतरा भले काका कन आयगे महाराज? हा? हावा। म्हणजे? अतरा भले काका? कोण काय रोज? काका न केणो महाराज। काय? हा, हा। काका न केणो? हा, फुफा, मामा, मोटबाप काई की देणो। काका केती काय होच? पण काका न केणो। उद्योग। हा, हानूच आपण कन्नडे भजनेन घेते। हाव, घेते। एके डोकरासे देखन काका के लागे ते। के लागे? माटी घर आया तो। कशेना? आपणी याडी कलर लगाडे। ए। आहो। हाचे लोक छ रे तुम। अब होळी आली मुंड्या। काका के लागो म्हणजे 100%। हा, भा, मार मामा, फुफा छ, असं काय छे। हा, हानू के देस। तार फीस काय मिळेल काय कोतो शे? हा बा। मारू मत फीस काय, मार मार चाले देस। अरे वा। हा बा। के लागी मार दादी। वा, वा, वा। काकरीर झांज कुण वजायो? हा बा ने। पानेरी थाळी हा बा। कुण वजायो? अरे वा। जना सेवा भाया काकरीर झांज वजायो। वा। जना काकरीर झांज छम छम वाजी। हा बा ने, हा बा ने। पानेरी थाळी टू टू वाजी। वाजी, वाजी, वाजी। आजिक मार दादी दुसरे नेम के लागी। हा, काय रे? काय के लागी मालम? वा। धुळेरो सीरा कुणे बणायो, धुळेरो सीरा कुणे बणायो। धुळेरो सीरा कुणे बणायो, धुळेरो सीरा कुणे बणायो। धुळेरो सीरा सेवा भाया बणायो, धुळेरो सीरा मारो भाया बणायो। धुळेरो सीरा भाया बणायो, धुळेरो सीरा मारो भाया बणायो। आई सीरा गंडाय सेवालाल। हो बराबर कलाकारी। हे सीरा गंडाय सेवालाल, हो बराबर काय हुशेती के लागी मार दादी। वा, वा, वा। धुळेरो शिरा कुण बणायो? हा, कुण बणायो? अब काई धुळेरो शिरा बणच काई? हा, बणच काय महाराज? बणच। वा। पण बणायवाळो लागच। लागत, लागत। मग के लागो नी? बरे वा। जना सेवा भाया शिरा बणाय शिरा। हा बने। सांभळो याडियो। वा। जना सेवा भाया शिरा बणायो, जना शिरार वासेती सरसी खोळा घम घम गंधाय। घम घम गंधाय महाराज। वो शिरा माय काई घालो काई? हा बा। काईच कोनी नाको। बरे वा। वो माय काई इलायची कोनी नाको। कोनी, कोनी। वो माय काईच कोनी नाको। वा। फक्त काळी धुळेरो ढगला मांडो। बरे वा। वो माय पाणी घोडो, उचेती शेला ढाक दिनो। हा बा। जगदंबा याडीन वंदन कीधो, काळी धुळेरो शिरा बणगो। बणगो, बणगो। सारी सरसी खोळा घम घम गंधायो भाऊ। हवनी, हवनी। ये याडी शिरा बणावच भाऊ। वा, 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 वा। ये याडी शिरा बणावच। शिरा बणावच। बरे वा। पण ये याडी शिरा वास भारेर जायनी। वा, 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 वा। घरेर भारत जायनी। जायनी, जायनी। हा वा। वा। वो माय खोबरा कीस घालच। बरे वा। वो माय इलायची घाल। ओम घी घाल। ओम घी घाल। हा बरे। तरी ये याडी शिरार वास भार घरेर भारत जायनी। जायनी, जायनी। आणि तो एक मेन वात के दूचू। हा बने, हा बने। जना सेवा भाया शिरा बणायो। वा। जना सेवा भायार शिराती बीमारी कटी। हा वा, काळ कटो महाराज। सेवा भायार शिराती काळ कटो। हा वा, हा वा। आणि ये याडी शिराती पातळ हांगणी लागच भाऊ। बापरे। फरक छ, बणाय बणायवाळे फरक छ। फरक छ, फरक छ। हा? वा। मग के लागो नी? वा। ओ, अब सेवा भाया शिरा बणायो। हा बा। बणायो तो कोण बणायो? बरे वा। ओ सक्का भिका पंतुन का डायरेक्ट खरायो कोनी। कोनी, कोनी। पण हुई बी दादी आंगेर वळीम के दिनी। हा बा। काय के लाग मालम? बरे वा। धरतीन भोग कुणे लगायो, धरतीन भोग कुणे लगायो। धरतीन भोग कुणे लगायो, धरतीन भोग कुणे लगायो। भाया लगायो, धरतीन भोग सेवा भाया लगायो। धरतीन भोग सेवा भाया लगायो, धरतीन भोग सेवा भाया लगायो। भाई भोग लागे रे सेवालाल। ए ओ बराबर कलाकारी। ए, ए, भोग लागे रे सेवालाल। ओ बराबर कलाकारी। हा। भजनेमा। हा। इदु साथोसाथ संतोष गोविंद जाधव ये बापूरो जमाई छ। हा, बापू सामती 101 रुपया सप्रेम। धन्यवाद, धन्यवाद। कारण बापू नामेरो कार्यक्रम छ भाऊ। हा, हा। बापू नामेरो कार्यक्रम छ। आजेरो कार्यक्रम छ। अरे वा। बापू चेलोक जेन आज 13 दन वेगे। हा बा। चेलोक होटो आयवाळो छेनी। हा, छेनी, छेनी। आपण लाखेती पिसा खर्च किदे। अरे वा। करोडेती पिसा खर्च किदे। हा, किदे, किदे। थोडी जण फायदो छेनी। हा बा। इदु साथोसाथ मिथुन प्रकाश आडे, इदु सामती 201 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। चालू भजने सुरुवात। वा, वा। कारण बापू नामेरो कार्यक्रम छ। हा, वा। बापू चेलोक एकला होटो आयवाळो छे। हा, छेनी, छेनी। मग का केरो छु? वा। आपण लाखेती पिसा खर्च किदे, करोडेती पिसा खर्च किदे। हा, तरी आपण जर 1 कोटी वो भगवानेन केला, ए भगवान, हा, बा। ई मारकनती 1 कोटी रुपया लेला। अरे वा। पण मार बापून होटो दे मेल तर। हा, देनी, देनी। दच काई? हा, देनी। देनी। अरे वा। का की जन्म एकला मळच। हा, बरे। जन्म एकला मळच, बार बार मळेनी। मळेनी, मळेनी। कोई कच सात जन्म मळच। हा, बने, हा, बने। काई कच? सात जलम। सात जलम मळच। वा रे वा। मळते हिये, म कोनी केरो मळेनी। हावनी, हावनी। मळते हिये। वा। मेन बापू। हा वा। तोन तार लारे जलमेरो काई ध्यान आवच काई? आवच नी। काई? आवच, आवच। एवढे गो काई तू? आवच ध्यान। लारे जलमेरो? हा वा। काई आवच? जुनो प्यार। प्यार। पण जेरी काय आवडो साहेब ध्यान। हमरे घोळ मत घालेस। हा बा। हा, कोई प्यार की राहिनी, लारे जलमेर काई ध्यान आयेनी। बरे बा। फायदो काई जन्म मळन। हा बा। कारण जन्म एकदा मळच। बरे बा। ये जन्मे मा आचो रेन जाऊ लागच। हा बा। मनक्या नाई रेन जाऊ लागच। वा, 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 वा। का केवळ बापू चेलो काई मोटवा छेचा। बरे बा। और लार लार आपणेन जाणू लागच। हा, जाणू लागच। का की शेर लार मायाच भाऊ। बरे बा। का केरो छु? हा बा। जने बापूरे याडी, जने बापूरे बेटी ध्यान कर कर रोवच। बरे बा। और नाती बोल ध्यान कर कर रोवच। हा, रोवच, रोवच। का केरो छु? वा। देख तारो फोटो मने मधुरिया। अरे भाई। देख तारो फोटो मने मझुरिया। हा, बेटी बेटा मा बापू होटो फरिया। नाती पोते मा बापू। हा, होटो फरिया। मग केला गो। बा। अब आवच काई होटो? आयनी, आयनी। होटो फरिया केला के तरी होटो आयवाळो छेनी। हा बा। मग का केरो छु? अरे बा। वनवासी वेगे बापू बाल बच्चा तारे। ए, तारे बिना घर माई लाग हुर हुर। ए, हरे दादा बोली हमारो करिया। अरे भाई। वनवासी वेगे बापू बाल बच्चा तार। अरे वा। जनो नातीपोत विचार करच भाऊ। हा बनी। की लारेर सनेन मारो दादा वेतो। वा, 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 वा। लारेर सनेन? हा, मार दादा वेतो। मारो दादा वेतो। हा बनी, हा बनी। जन मार दादा काती पिसा मांगू। वा। जन दादा खिसे माईती पिसा काढन देत। हा, दे, दे, पण आंगेर सनेन देवाळो दादा। वा। आज आपणे तमार हमार माईती छोडन चले गोच। अरे वा। छेन छोडन चले गोच। हा बरे। मग का केरो छु? हा बा। तारी बेटी रो बाबू तू तो आधार। कर विचार मने मा सुरू कर। ए, लोक गोळा वेगे तारे नामे परिया। मग का केरो छु? वा। सांभळो मार वात सांभळो। हावनी, हावनी। मार वात सांभळो। सांभळो। मग का केरो छु? सांभळो, तमार तांडे कुणाल बापू आहे। काय? बापू। कोणसो बापू? कुणाल बापू। ए। हावा। बापू मापू काई छे तम। हावा, सांभळो। तमेन पण वाटरो ये, म आता मस्त कुद कुद कर, वचकळ वचकळ भजन बोलरो छु। हावनी, हावनी। तमेन पण के दूचु म। वा। मग महाराज गिराज काई छेचा। हा, हा। महाराज गिराज काई छेचा। महाराज गिराज काई छे? हा। भीक मांग्या छु। महाराज छी करन बलाय तो नेत। काई वळ वळ चालू रे तू? हा बा। महाराज गिराज काई छेचा म। बरे बा। फक्त म गोरमाटीरो गावण्या छु। वा। आणि गायरो काम करू छु। गोरमाटीर गावण्या छु। हा बा। गोरमाटीर गावण्या छु, सांजमा धापन पिवण्या छु। हा। हा बा। बापू। वा। मग फक्त गावण्या, असे महाराज रच काई? वा। महाराज कसे रच? कसे रच? महाराजेन दाढी रच। वा, वा, वा। महाराजेन लटा रच। हावनी, हावनी। पण दाढी छे न फाडी छे। हा, दाढी न फाडी छे, पण तो लारती शेंडीच महाराज। हा। शेंडी वाळो महाराज। हा। हा। वा। मग का केरोस का की एकदम सेम जाणू लागच। हावनी, हावनी। साधू संत केन चले गे। वा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर। अरे वा। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे कितने पहरे जंजीर। मग का केरो छु? हा बरे। का की जमानो कतेरो कत पुचगोच। अरे वा। जमानो पुचगोच चांदा प। आपण बेटेचा कांदा प। का की पेनार गोरमाटी असे वेते। वा। रसूर गोरमाटी वेते भाऊ। हावनी, हावनी। पेनारो पेराव एक येतो। वा। पेनार बोली भाषा एक येती। वेती, वेती। पेनार राहणीमान एक येतो। हा बरे। मग का केरो छु? हा बा। जन पेनारी बाई मालकेन बोला, मालकेना। हावनी, हावनी। काय आचो माल बोला। अरे वा। आवो जावो बोला। आवो जावो बोला। मिठो दाग बोला। ई तोन कना कळो? हा? काय? हाय तोन कना कळो आवो जावो बोला जो कोणी? मार याडी मार बापेन बोलाच नी रे। मको काय तारो कती सेटिंग चालूच काय? हाव। हा बा। हा। वा। काय केला गो? अरे वा। आवो जावो बोला। हा बा नी। पेनारी बाई मालकेन बोला। वा। काय बोला मालम? काय बोला? नाही। हा बा, हा बा, हा बा, हा बा। किम जारेचो तम? किम जारेचो तम? आवगे कतम? हा बा। चालो नी तम। हा, पाणी पिलो नी तम। बाटी खादी तम। वा, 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 वा। हाटेन गेते तम। हा वा। काई काई लाये तम। वा रे वा, वा रे वा। जन मॅडम साहेबेन कच तम। हावनी, हावनी, हावनी। जन साहेब बी मॅडमेन खायेन लावच काई कम। वा रे वा, वा रे वा। जन मॅडम खायेन वेरीच बमेर बम। हाव महाराज। हा। वा। तम केव तम। तम केव। काई आचो माल शब्द छ तम। मुंडो भरन। मुंडो भरन तम केव। वा, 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 वा। पण आब तम छेई छ। वा रे वा। आब काई मालम। हावनी। केवडी गोतो तू? म कतरी वाट देखरी छू। अब स्वतः पण कुत्री हे जावच, अंगेरी कुत्रा करणार। हा वा, हा वा, हा वा। मग केला बोली भाषा एक रेंज आहे। वा रे वा। पण बोली भाषा पूर्ण बिघड गीच। हा वा। पूर्ण पेराव एक रेंज आहे। वा रे वा। मग का केरो छू? हा, होटल। पेनारी डोकरी। हा। दे दो, एवढी दे दो, हा। विष्णू सीताराम राठोड, रुई तांडा। हा, हा, म्हणजे औरंगाबाद सर्व्हिसेन येतो। हा, हा। म्हणजे जे बापूर मित्र छ। वा, वा, वा। हा, वा। म्हणजे बापूर आत्मार चिरकाल शांती मळे जय करेन समती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। चालू भजने सुरुवात। हा, वा। पेनार पेराव एक येतो भाऊ। हावनी। पेनारी डोकरी आठी चोटला घाल। वा रे वा। फेट्या काचळी घाल। हावनी, हावनी। काई आचो माल पेराव छ। हा रे। हा? वा। पेना, आब तो नवीन निकळोच बापू। हा वा। ओ गावरानी। गावरानी? हा। गावरानी केनी महाराज ओन। हा। गावन कच। हा, ऊज, ऊज, गावन, गावन। हा, गावरानी केनी। मन काई मालम छे रे। हा वा। पण गावन घालेरो केरो काम छ? केरो काम छ? एखादी बाई जर सिटी गिटी रेती। हावनी, हावनी। शहरे माई। वा। वरो काम छ। वरो काम छ। गावरानी घाले। हा वा, हा। गावन घाले। हा वा। पण आव डोकरी डाकरी पण जोर काढरीच। डोकरी डाकरी? हा। हा। डोकरी क महाराज। म्हणजे? डोकरी डाकरी मत कर। ऊज रे। हा। समजन लेलो तो तुम्हारो। अरे मन ध्यान रोका तो बर काई बोल दिसा। कोनी? हा बा। तमेन हात जोडेन एक वात केदू छू। वा रे वा। मार मुंडे माती जर एखादी गलत शब्द निकळ गो। हावनी। मन काही मत को। काही मत कीजो ना। जत्रा कुठेवर छ। ओतरा ढोलक्या वाळे। हा। सहन करे सरीको छ। मारे माई ताकद छे मार खाय। तम खावनी पच रे। हा, ढोलक्या वाळे। हा, हा। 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 मग काय केरो छू? अरे वा। का की जमानो कतेर पखत पुचगो छ। हावनी। जमानो पुचगो चांदा प। आपण बेटे चा कांदा प। कारण भजन काय केरो छ? वा। कत पुचगो जमानो हाय रे। अरे भाई वा रे भाई वा। कत पुचगो जमानो हाय रे। जमानो वेगो रेडीमेड कत पुचगो। हा। वा। कत पुचगो जमानो हाय ठेठ। जमानो वेगो रेडीमेड। पण रेडीमेड हेर काय बल्ला वात छ काई? छेनी, छेनी। कतरी आच वात छ। हावनी, हावनी। आचच वात छ नी? वा। रेडीमेड हेर आचच वात छ। हाव रे। पण रेडीमेड आत्रा कती हेवच काई? हवा, हवा। काय कमीच रेडीमेड हे गीच? वा। रेडीमेड काय मालम छ? हा, काय रे? रेडीमेड छोरा ना रेडीमेड छोरी। अभी। बोडी घरारी। वेगी समाधी समाधी रभे। अरे भाई वा। काय रेडीमेड? वा। रेडीमेड छोरा न रेडीमेड छोरी। वा, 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 वा। हा बा। केवढी देखरो तू? केवढी? रेडीमेड छोरा न रेडीमेड छोरी छ। हा बा। देख मार समोर। अरे वा। हा। देख, देख। ए, काय हसरे देख नी। हा बा। रेडीमेड छोरी के पर्या। वा, वा, वा। गुदगुली चुटरीच महाराज। काय खुशी रे, गदगद हसरे। हा, हा। रेडीमेड के पर्या। अरे वा। पण रेडीमेड छोरी कन्ना? कन्ना? जन छोरा शिको साको हिय। अरे वा, नोकरी लागो हिय। जन्ना। जन्ना। नाहीतर छोरा जर सुको साको हिय। वा, वा, वा। काही मळेनी। हावनी। हाते मारे जे रंडवाज मरसे। हा बा, छोरा जर दात धोळे छ पिये जन्ना। जन्ना। हा बा। अब काय धोळे दात रेगेच काही। काय गो, काय कलर? पेंटर मार मेलेस पूर्ण। पेंट? हा। कुणसो? तोन काही मालम रे। हा। मुंडो खोलन दे करून दो। हा, वा, वा। माय स्वर्ग दिसावस। वा रे वा, वा रे वा। हा। हा। केला गो? हावनी। रेडीमेड छोरा न रेडीमेड छोरी। हा बा। बना सगाईर बोडी घरारी। हावनी, हावनी। अब समधी समधी तो कतवला जार जो कोण मेळ लागरो कोनी भाऊ। लागरो कोनी, लागरो। छोरा एकलो छोरी देखन जारोच। वा रे वा। आणि वरती अधिक चार पाच एक लेन डिग्री आरोच। हा वा, हा वा, हा वा। हा वा। वा। अतरा रेडीमेड नाही यांच्या। हा वा रे वा। अधिक रेडीमेड काही छ? हा, काय रे? देखनी? वा। रेडीमेड कपडा, रेडीमेड बूट। हे, हे। सारू करा रे ठाट। येती वाया लागे लागोले। अरे भाई वा। रेडीमेड कपडान रेडीमेड बूट। अरे वा। डीजे पर नाचे सारू। वा भाई वा। देख, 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 देख। हवने, हवने, हवने। डीजे नाचे सारू। वा। होटेन लिपस्टिक। हा, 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 हा। आखीम काजळ। अरे वा, मातेम गजरा। मातेम गजरा। हव। डीजे नाचे सारू। डीजे नाचे सारू। हानो जे ध्यान आवगी मन। हा बा। काई यो मालम? हा, काय रे? हमार तांडेम नवीन नवीन वाया हेरो तो। हा बा, हा बा। हमार तांडेम नवीन नवीन वाया हियो। हा बा। हियो जकोण हियो। अरे वा। अब येतडू तो जकोण आवगो। हा बा नी। येतडू आवगो वर सोबतेर करवेळी आवगी। हा बा। पण करवेळी कशी आई मालम? हा, कशी आई? मस्त मेकअप करन आमेली। वा। बापणीन कट लगान। वा। हा। काई करन? बापणी काढन काई? बापणी काढन। हाव, कुणसो ईच महाराज? ओ बापू, उंदूनच मालम। हा बा, हा। उंदू लटा आटोम पड जाती ये। हा बा। तिथे केरोच मग। हा बने, हा बने। हा। नवीन। बापणी गिपणी कडान। वा। लिपस्टिक लगान। अरे वा। काजळ लगान। हा बरे। येतडू आलेरी करवेली। हा बा, हा बा। आवगी बापू। वा। आई जकोण आई। अब सांजळा येतडू नवळीन हळद लगावच नी। हा बने, हा बने। सांजळा येतडू नवळीन हळद लगावच। हा, लगावच। जर मार दादी पण निकळगी हळद लगायन। अरे वा। मार दादी जाणताणी दिटी। हा बा। वो तो येतडू नवळीन हळद लगाय की। अरे वा। पण मार दादीर नजर जकोण करवेली पडगी। करवेली पडी महाराज। मार दादी दिटी की करवेली मस्त बापणी गिपणी कटान आमेली। हा बने, हा बने, हा बने। हा। हा। पण मार दादीर मने माय दुसरो विचार आयो। वा। मार दादी काई किदी मालम? हा बा। मार दादी वो करवेली देखन घर आवगी। अरे वा। मार दादा बाजे पर बेटेरो। हा बा। मार दादी आई। हा बा। आणि मार दादार आंगेती जाणताणी हुबरी। हा, हुबरी। आणि मार दादान केरी। वा, वा, वा। हे। हा बा। डाळी कडेवर सामान कतता झल्ला। झल्ला बरं केला गो। वा। देख महाराज। काई केला? दाढी करे सामान कच झल्ला बरं केला। मार दादा वाटो। हा बा। नग्गी कडायन लेरी हे। डोकरी नग्गी काढी केला गो। हा। हा बने। मार दादा भोळे भस के दिनो। भोळे भरास देत नो तार दादा। हा, उ केला गो। माई देवळीन पडेल लेल कर। लेल केला गो। उ लेल दी। हा बा। लिदी जकोण लिदी। अरे वा। उ माई जकोण पती काढी। हा बने। पती हातेम लिदी। हा बरे। आणि आरमाडीर आंगेती जाणताण हुबरी भाऊ। वा, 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 वा। आरमाडी आंगेती। जान हुबरगी। जाणताण हुबरी। हा बरे। आणि तमेन एक मेन वात के दूचू। हा बने। मार दादी दादा जकोण लखवा, लखवा। हा बा, हा बा। अजून हात हालस। अरे वा। मार दादी जकोण आरमाडीर आंगे जाणताण हुबरगी। हा बा। अब विचार किदी। हा बा। वो करवेळी काई आची मारी दिसारती बाई। वा, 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 वा। विचार किदी। हा बरे। मै बी तसं काम करन देखू। हा बने, हा बने। हा। वा। वो आरमाडी आंगे जाणताण हुबरगी। बरे वा। हाते माई पती। हा बा। मार दादी हात लगाई। वा। धेरू दशको फराईन किदी। जसे का दाबेन किदी। पण ओर हात हालनी। हात हालतो तो ओरो। सरकन पूर्ण खिचली। वा, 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 वा। टरकेशीन एक बापणे मार दिनी महाराज। हा। पच करना की एक बापणी। बरे वा। पण तू विचार किदी। हा बरे। अभी एक बापणी तो पूर्ण चलेगीच। अब एकच कशान रकाडू केला गो? पण ही कशान रे तू? हा बा, वो नाही मार दिनी। वो पर भी युद्ध किदी। हा बा, हा बा। वोरी सत्यानाश करना की। वा, वा, वा। किदी जकोण किदी। बरे वा। पण वोर मने माय जकोण मार दादा आयो। हा बा। जणू विचार किदी। हा बने। हाई वात जर मार दादान मालम वेगी। हाई वात जर डोकरान कळगी केला गो, तो डोकरा काय सदगडेती कुठेनी केला गो? हा। हा बा। जणू मातो लढाई भाऊ। वा। उ काय किदी मालम? बरे वा। अब तवा पडेर काळ मस्त रच नी। हा बा, हा बा। काळ मस्त। काळ मस्त। दोई बापणी घस दिनी। बरे वा। काळी भुरे। हा बा। घसी जकोण घसी। हा बरे। मार दादार आंगेती जान हुबरी। आंगे जान हुबरी। हा। वा। आणि उन्हाळो दन येतो। हा बा। डोकरा भारत बेटेर बाजे पर्या। वा, वा, वा। उन्हाळो दन येतो। हा बरे। उन्हाळो दन गर्मी हेरी। हा बा। डोकरीन होतो मस्त लगान जामीन आंगे डोकरा आंगे जान हुबरगी। हा बने, हा बने। डोकरीन गर्मी छुटी। बरे वा। आणि गर्मी गर्मी जकोण पूर्ण मस मोडागी। हा बा, हा बा। लगा मेली जकोण। बरे वा। पूर्ण मोडागी। हा बरे। जणू विचार किदी। हा बा। आप जर मग या डोकरान न केलागी। हा बने। तो डोकरा काय खप काय शिवाय रे। रे नी, रे नी। जणू हुशारीती केलागी। वा, वा, वा। मिठो दाग बोलन केलागी। केला, केला, केला। काय केलागी मला? हा बा। बापणी काढन तोन कसे कसे गाऊ तू बापणी। वा, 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 वा। काय हुशारी केलागी। हा बा। वन वाटो। हा बा। अब मिठो बोलेती न केलागी। हा बने। तो कुठे शहर येनी। एकदम तो देखतच केला बा। हा बा। हा बा। जर हुशारी केलागी। वा। बापणी काढन तोन कसेक दिसावं। हा बा, हायनू डोकरान के दे महाराज। डोकरा बेटेर तो बाजे पर्या। डोकरान काय कमी रिसा येणू काय? हा। वा, वा, वा। डोकरा बाजे बेटेर, डोकरा येती, डोकरा कन येती एक लकडी। हा, खुनाळी लकडी रे डोकरा कन। खुनाळी लकडी डोकरा कन येती। वा, वा, जन डोकरा पण आंगेती एक गाणा खपकाय। हा, डोकरा पण मिस कॉल मारो डोकरी। डोकरा काय केला मालम? वा। देखनी। वा। काय केला गो? हा, डोकरा पण केला गो। हा वा। मारे लकडीती सुदसट बणावूचू। हो। हा, बापणी कडीच काय केला गो बेटी डबल। असो सांदडी घालो डोकरा की डोकरा। हा, वा, वा। हेगी। वा। तिथे जास्त फॅशन न करीनचे। हा बने, हा बने। मग केला कोणी? अरे वा। काय केला वा? हा बरे। रेडीमेड कपडा आणि रेडीमेड बूट। हा बने। डीजे पर नाचे सारू कर रे साट। वा। येती वाया लागे लागो लेट। जमानो वेगो रेडीमेड। मग काय केरो छू? हा बरे। कारण टाइमेर बंधन चलदार महाराज रेगेच। वा। अत्रा बोलतो कार्यक्रम पूर्णविराम देचू। आजोनी दया भजने मा। तारे नामेरी तुकाराम खंदेरी। जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा।